पूजन विधि के बरस ये सामान्य काल के 20वां एतवार अगस्त महीना के 20 तारीख 2023 सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 15 वचन संख्या 21 से 28। सुसमाचार पाठ के सुना। यीशु वहां से विदा होई के तीरुस और सिदोन देश बटे चल। वो रईच के एक जन कनानियन जनाना आलक और गुल कई कर के कहेक लगलक, हे प्रभु दाऊद के बेटा मोर ऊपरे दया करू, मोर बेटी गोटे भूत से भयानक सताल जाथे। यीशु वो के कोनवे नहीं कहलाए। ओकर चेला मन पास आई के ई अर्जी करलाए, ओकर गोइठ सुन के ओकर गोइठ माइन के ओके भेज देऊ, कारण कि वो हमार पाछे पाछे रिरियाते आवा थे। यीशु उमन के जवाब दिलाए, मोय खाली इज़राइल घराना के हेजाल भेड़ी मंठिन भेजाल जाहो। इतने में वो जनाना आई के यीशु के गोड़ तरे गिर के कहला, हे प्रभु मोर सहायता करू। यीशु जवाब दिलाए, छुआ मनक रोटी लेके कुकुर मनक आउग में फेंके बेस ना लगे। वो कहला, होइजुन प्रभु तेउले मालिक के मेज से गिराल टुकड़ा टुकड़ी मन के कुकुर मन खाबे नहीं करें की। एक में यीशु जवाब दिला, हे नारी महान है तोर विश्वास, तोर इच्छा पूरा होक। और ओते खन उकर बेटी हर चंगा हो गेलाग। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि प्रभु केकरो जैत चाहे रंग देख के वो मन के चंगाई और मुक्ति के वरदान नहीं देवेन, मगर वो मन के महान और गहरा विश्वास के देख के छोटकर रूप में कहबो हले ईश्वर के खो वो मन के जाइत देख के नहीं, मगर विश्वास के देख के चंगा करें। क्रीस में प्यारे भाई और बहन मां, आज के सुसमाचार पाठ में हमरे सुने पाविल की एक पर जैत यानी कनानी जैत के स्त्री के विश्वास के देख के प्रभु यीशु कर बेटी के चंगा कर लाए। वो गोटे भूत से भयानक सताल जात रहे, उकर बेटी गोटे भूत से भयानक सताल जात रहे। यहूदी मन लगिन कनानी जाइत ऐसन गोटे परजैत रहे जेके उमन तिरछा नजर से देखत रहे और घिन भाव से देखत रहे। ताजुब के बात है कि उसन जाइत के एक जनाना के यीशु चुनाल जाइत इजरायली मन से हो बगरा महान और सच्चा विश्वास के आदर्श बना लाए, कारण कि वो अपन विश्वास के गिराए के कितना बड़ परीक्षा के पार करके अपन विश्वास में एकदम पुख्ता रहलक। आज के सुसमाचार पाठ बताए खोजल कि यीशु पर जाइत यानी कनानी जाइत के स्त्री के बेटी के ओकर जाइत के देख के नहीं, मगर विश्वास के देख के शैतान के अधीन से स्वाधीन और चंगा कर लाए। एकर माने दुख तकलीफ और गिरल दशा में पड़ल आदमी मन ऊपरे प्रभु के दया खाली इजराइल जाइत भीतरे सीमित नहीं रहे, वो गो एखन धीरे धीरे पर जाइत के आदमी मन बटे हों जाई और वो हो मन मुक्ति के हकदार बनवाए। आज हो यीशु हमार जैत कुटुंब खानदान वंशवेर रंग देश इत्यादि के नहीं देखें, मगर हमार विश्वास के देख के हमरे के मुक्ति और चंगाई के वरदान देवें। बीच बीच में प्रभु हमार विश्वास के कड़ा परीक्षा हो करें। आज देवाल पाठ में देखू प्रभु यीशु कनानी जाइत के एक आयो के विश्वास के कैसन परीक्षा कर लाए। वो यीशु के दिव्य शक्ति ऊपरे पूरा पूरी विश्वास करके ओकर बेटी के चंगाई लगिन एकदम न्यूरल भाव से गोहरा लग। वो कहला, हे प्रभु दाऊद के बेटा मोर ऊपरे दया करू, मोर बेटी गोटे भूत से भयानक सताल जाथे। अध्याय 15 वचन संख्या 22। सहित ओकर बेटी कोनो मानसिक बीमार से पीड़ित रहे, जेके पुरना युग में भूत लगे से होवेल सोचत रहा। यीशु के दाऊद केर बेटा कहे द्वारा वो आयो पर जैत केर रहले हो वोकर ईश्वरीय गुण ऊपरे विश्वास प्रकट करला, कारण कि यहूदी मान विश्वास करत रहे कि ईश्वरीय शक्ति से संपन्न एक मसीह राजा दाऊद केर बंसवेर में जन्म लेक बाएं। वो आयो दाऊद केर घराना में जन्मल शक्तिशाली मसीह से दूसरा कोनो चीज के नहीं मांगलाक, खाली दया के मांगलाक। यीशु केर चेला मान केर मनोभाव के देखू, वो मन यीशु के कहले ओकर गोइठ माइन के ओके भेज देऊ, कारण कि वो हमार पाछे पाछे रिरियाते आवाथे। वचन संख्या 23 में लिखा है। वो मन लगे ये आयो गोटे कचकच करे के आदमी रहे, सेकर से वो मन सोचला कि एक तो यीशु कर दरकारी के जल्दी पूरा करता है, चाहे वो के भगवाई देता है, चाहे भगवाई कहता है। तब वो कर चिल्लाए चिल्लाए के पीछे पीछे गुड़िया के हैरान से वो मन बचता है। चेला मन लेके का हमरे मन हो कभी कभी दूसरा मन के कच कच चाहे हैरान से बचे, लेकिन वो मन के तानिक मादाई करिल की सचमुच उमन के प्यार से चाहे उमन के तकलीफ ऊपरे दया भाव से ये लेके यीशु के दया रहे का गरीब मन के और तकलीफ में पड़ल आदमी मन के हमरे कचकच सोचिल की वो मन के गोरगोरा हालत के चिल्लाहट प्रति कान देविल की। यखन यीशु के मनोभाव के देखा, यीशु शुरू शुरू में कनानी आयो केर अर्जी के अनसुनी कर लाई, चाहे ओकर बटे कोनो ध्यान नहीं देलाई होले हो। वो स्त्री हताश नहीं होई के यीशु और ओकर चेला मन के पीछे पीछे रिरियाते जात रहे। शुरू में यीशु कहलाई कि वो खाली इजरायली जाइत केर हेजाल भेड़ी मंठिन भेजाल जाय रहा है, माने यीशु कहलाई होई मोर दूसरा जाइठिन जाए के समय इतना जल्दी नहीं होई है। इतने में वो जनाना आई के यीशु के गोड़ तरे गिर के कहला, हे प्रभु मोर सहायता करो। वचन संख्या 25। बहुत लंबा समय तक गोहरल पाछे यीशु कर विश्वास के परखेक और ओकर विश्वास के गहराई के जांचेक लगिन गोटे कड़क गोइठ कहलाएं। वो कहलाएं कि चौवा मन के रोटी के ले के कुकुर मन के आग में फेंके बेस ना लगे। वचन संख्या 26 में लिखा है। माने इजरायली मन ईश्वर के छुआ मन लेके आए सेकर से आगे वो मन के छुआ मन के रोटी खियाए का है और परजैतिया मन के पाली पाछे आवी। इतने में और मन रहता ही होले हताश से और किसे भाईग रहता है, मागर वो जनाना धीरज नहीं छोड़ के नेवरल भाव से कहला कि कुकुर मन हो मालिक के मेज से गिराल टुकड़ा टुकड़ी मन के तो खाबे करें। इतने में वो अपन विश्वास के परीक्षा में जीत लाख। जो भी यीशु के परिया में यहूदी मान परजैतिया मन ऊपरे उतना दया नहीं करत रहे, मगर यीशु के मन में वो रकम के गलत सोच है सकुर मनोभाव नहीं रहे। ये एक यहूदी होई के हो यीशु वो आयो के जाइत के नहीं देखलाए, मगर ओकर विश्वास के देखलाए और ओकर ऊपरे और ओकर बेटी ऊपरे दया करलाए। वो दया मांग रहे और ओके दया भेटालक। यीशु कहलाए, ये नारी महाना है तोर विश्वास, तोर इच्छा पूरा होक। और ओते खान ओकर बेटी हर चंगा होई गेला। वचन संख्या 28 के अनुसार ये काम ये पाठ से संदेश सफा से मालूम पड़ेल चंगाई और मुक्ति आदमी मन के महान और गढ़ विश्वास ऊपर निर्भर करेल, नहीं कि वो मन के जाइत बंसवेर रंग और देश ऊपरे। एक पर जैत के आयो केर जेके चुनाल जैत केर आदमी मान इजरायली मान तुच्छ और घिनाल समझात रहाएं, घिनाल मनात रहाएं। विश्वास में चुनाल मन से हो ज्यादा महान और गहरा रहे। जे मान के विश्वास वो आयो लेके महान और मजबूत है, से मान के कौन जाइत चाहे देश के रहले हों प्रभु बड़ से दया चंगाई और मुक्ति के वरदान मिलबे करे। आज हमरे के हों हमार जाइत चाहे देश नहीं देखे प्रभु बड़ से ये सब वरदान मिल है। आज हमार दिल धन्यवाद के भाव से भर जाए, कारण कि वो हमार लेके ना लायक आदमी मानो पर इतना दया बरसा लाए। सेकर से अगर हमरे विश्वास में ढीला सीला होई के चली होले दिखाई देविल कि हमरे कितना आधन्यवादी के आदमी है कि इतना सो पाते हुए भी विश्वास में ढीला। खानानी स्त्री आरु कर अर्जी बटे यीशु के प्रतिक्रिया से हमरे के ई शिक्षा मिले। खानानी स्त्री लेके हमार विश्वास मजबूत आहे कि उकर विश्वास के सख्त परीक्षा होई रहे, जे कान यीशु ना खाली शुरू में ओकर गोइठ के अनसुनी कर लाई मगर ओकर विश्वास के परखे लगिन कड़ा गोइठ हों कहलाई। उतना कहल पाछे हो वो जनाना हताश नहीं होई के अपन अर्जी के नहीं छोड़लाक। हमरे ओकर जगह में रहती होले खिसाई के भई जाई रहती। प्रभु ओकर नेउरल भाव और धीरज के इनाम दिलाए और ओकर बेटी के चंगा कर लाए। वो आयो ये अचरज काम के देख के और विश्वास में पुख्ता होलाक। खनानियन स्त्री लेके हमार विश्वास के कितनो परीक्षा होले हो हमरे के धीरज के नी छोड़े चाहिए। का हमरे यह नियर बेर बेर धीरज धैर के प्रभु ठीन सोप खान दोहराई दोहराई के और गोहराई गोहराई के अर्जी बिनती करी कि हमार मतलब पूरा नहीं होवल, चाहे हमार बिनती के सुनवाई नहीं होवल खान तुरंत हताश होई के बिनती करे के छोड़ देविल और विश्वास के ढील देविल। दूसरा बात, जाइत और परजाइत, देसी और परदेसी, गोरा और काला, जनाना और मर्दाना, क्रिस्तान और संसार, पुरना बसिंदा मन और बाहर से अवल मन के बीच भेदभाव, घिन भाव, बुरा विचार, गलत धारणा दुनिया के सब मानव समाज में आहे, हमार बटे एकला नहीं। का हमरे अपन सामाजिक जीवन में क्यों क्यों मन के धर्म, जाइत, रंग, काम और परिवार के घिरल दशा के देख के चाहे क्यों के मन के परदेशिया चाहे परभरसिया कह के वो मन के तुच्छ कारिल की चाहे वो मन के बारे हंसी मजाक कारिल की, वो मन के हो अपन आदमी मान लेके बेस कारिल की, इज्जत देविल की हो पारेल। कभी कभी हमरे मन जे मन हमार भीरा चाहे गोठ के ना लगाए वो मन के तुच्छ समझ के वो मन के जाइत के नाम, गांव, खानदान, रंग चाहे देश के नाम धैर के हंसी मजाक करिल। फलना जाइत के आदमी मान उसने है काए, सब जनाना मान उसने है काए, संसार मान उसने है काए इत्यादि कहिल की। हमार देश में देखो नारी जाइत के तुच्छ समझ के वो मन ऊपर कितना अत्याचार करल जाते। तानिक सोचा ये रकम के सकुर और अमानुषिक विचार के सामने यीशु के विचार और दिल कितना चौड़ा रहे। का हमरे यीशु लेके चौड़ा मनोभाव के आदमी है कि सकुर मनोभाव के। का हमरे जे मन हमार जाइत और धर्म के ना लगाए से मन के हमार संबंध, हमार मदद, भला काम और सेवा से बाहरे राखिल की। का हमरे हमार आसे पासे के ना क्रिस्तान मन के तुच्छ नजर से देखिल और मन के संसार कही के खाली अपन घेरा अपन गुठ भीतरे एकला रहिल की। वो मन संगे अच्छा संबंध संपर्क रखे के लागिन चेष्टा करिल की, विशेष करके पर्व त्योहार, मरण है जान बेरा और सामाजिक अन्याय और अत्याचार चाहे दुर्नीति के एकजुट होई के विरोध करे बेरा उमन संगे बेरिल की। उमन के कोनो सामाजिक चाहे सामूहिक काम बेरा अपन सेवा और मदद देविल की। एखन हमार भारत देश में धर्म धर्म के बीच नफरत के जो माहौल चला थे ओकर सामने आज के सुसमाचार के संदेश हमार समाज में समानता के भाव, भाईचारा, बंधुता, विविधता में एकता लाने और ई विचार के प्रचार करे एकदम जरूरिया है। हमरे क्रिस्तान मन के, हमरे क्रिस्त विश्वासी मन के नफरत के बाजार में मोहब्बत चाहे प्यार के दुकान खोले चाहिए और नफरत के बाजार के कोनो सामान नहीं किने चाहिए। और एक बेर कहा तो हमरे क्रिस्तान मन के नफरत के बाजार में मोहब्बत चाहे प्यार के दुकान खोले चाहिए और नफरत के बाजार के कोनो सामान पत्थर नहीं किने चाहिए। हमरे ईश्वर के संतान है कि विश्वास और मुक्ति के वरदान के ईश्वर हमरे के यानी अपन छुआ पुता मन के मुफ्त में दे आए। ये वरदान है के ईश्वर के छुआ मन के खाना, ये खाना के कुछ भाग के बहुत मान जे मन हमार भीरा के ना लगाए से मन के हों खाएक देवेक चाहिए, ओहो मन के खाएक खोजेन। का हमरे ओहो मन संगे ये रोटी के भाग कर के खाइल कि अपने एकला खाए खोजिल? का हमार विश्वास खाली अपन लगिन है के कि दूसरा मन लगिन एक इंजोत है के? बिनती। हे यीशु, मोर दिल के राउर दिल लेके चौड़ा और उदार बनाओ। मौके सब रकम के नफरत, गलत विचार, सकुर मनोभाव, दूसरा मन के तुच्छ और हिनमान करे के अवगुण से बचाओ। हे दाऊद के बेटा, मोर पर दया करो। आमेन।